जय माता दी। अउ ये दे साथ में आहे, कोन बे? जोहार संगवारी हो, आज आ गए हमन चंदरपुर और चंदरपुर में हमन आज घूमबो और नवरात्रि के नजारा कैसे हे तेला बताबो। और नवरात्र के आज हे पांचवा दिन, तो आज के पूरा नजारा ला आप मन ला दिखाबो। वीडियो में अंत तक बने रहू और चलथन यहीं से स्टार्ट करथन ब्लॉग ला। तो भाई मन कैसे लागत हे? तो भाई मन नदिया में नहावत हे, बहुत ही मजा आवत हे और हमन भी नहा के एकदम फुल रेडी हो चुके हैं। तो चलथन आगे, चलो। तो संगवारी हो, आ चुके हैं, एकदम से दबा के भीड़ हवय, देख सकत हो आप मन। एला ना ओमा रख ले। तो बहुत ही ज्यादा भीड़ हवय, देख सकत हो आप मन। तो चलो आगे भी आप मन ला बताने वाला हन। तो संगवारी हो, चलो चलथन, आप मन ला बहुत ही मजेदार वीडियो आज दिखाने वाला हन। तो भीड़ बहुत ज्यादा हवय, देख सकत हा, अभी हपट गए रहे रे। तो संगवारी हो, आ चुके हैं हमन मंदिर करा, चंद्रहासिनी मंदिर देख सकत हो। तो चलो चलबो। जब गोपी मन नहात रहिस हे, तब श्री कृष्ण वस्त्र ला चुरा के पेड़ में चढ़ गए। तो यहाँ एक दृश्य ला दिखाए गए हे। संगवारी हो, बहुत ज्यादा भीड़ हवय, जैसे आप मन देख सकत हो। संगवारी हो, ये जगह के सीन हा देख सकत हो आप मन, महाभारत के सीन हे। यहाँ पे द्रौपदी के वस्त्र हरण किए जात हे और कृष्ण भगवान वस्त्र पहनात हे, वो वाला दृश्य ला दिखाए गए हे, तो आप मन देख सकत हो। तो वीडियो में अंत तक बने रहू, चलो आगे दिखात हन। तो संगवारी हो, देख सकत हो, अब्बड़ भीड़ हवय, बहुत ज्यादा लाइन लगे हन, बहुत टाइम। और आगे में भी बहुत ज्यादा भीड़ हवय। जय माता दी। जय माता दी। जय माता दी। जय माता दी। सारे बोलो। जय माता दी। या चंदरपुर आके कैसा लगा आपको? अति भूख लाग रहा है। थोड़ा मोबाइल ला ध्यान रहे बर ना, थोड़ा भूख लागत हे अउ ना माता के दर्शन करे जात हों। मुंह तो सुखाए तेला देखत हवा तुमन मोर, अब नहीं कह सकहों। दिल म अतका आनंद हे, माता से मिलना हे। उपास हे तो मत लागत। उपास नहीं हे, लबारी मारत हे टूरा। ले त भाई के। संगवारी हो, देख सकत हा कि यहाँ पे बहुत ही ज़्यादा भीड़ हवय और यहाँ पे वहाँ से आड़ा लगे जो कि बहुत ही, तो आगे भी वीडियो में तक बने रहू। तो बाकी अपन पूरा वीडियो आप मन ला बताए के कोशिश करबो, ठीक है। और एती भी बहुत ही ज़्यादा भीड़ हवय, देख सकत हो। तो देख सकत हो संगवारी हो, कितना ही ज़्यादा भीड़ है। तो आवा हमन पूछथन यहाँ के। तो भाई, कहाँ ला है? रायगढ़। कहाँ? रायगढ़। रायगढ़? हाँ। तो कैसे लगत हे यहाँ की भीड़ देखे? पहली अच्छा लगत हे, अच्छा लगत हे। माता रानी की। कैसे, कहाँ से आए बाबा? रायगढ़ से तो। रायगढ़ से? हाँ। अच्छा, पहली बार आए हो का बाबा? नहीं, दो तीन बार आ चुके हैं। अच्छा, यहाँ के बारे में कुछ जानत हो आप मन? नहीं, उतना हम रहते नहीं है ना, बाहर नहीं जाते। तो संगवारी हो, देख सकत हो, हमन मेन गेट करा पहुँच गए हैं, बट आगे कैमरा ले जाना अलाउड नहीं है। फिलहाल हमन परमिशन लेके देखबो और आप मन ला अंदर के भी नज़ारा दिखाबो, तो वीडियो में अंत तक बने रहो। तो संगवारी हो, देख सकत हो, बहुत ही ज़्यादा भीड़ हवय। तो संगवारी हो, एमन नेत्रहीन बच्चा है, तो एमन अमलीडीह साइड से आए हवय। एमन गाना बजाना बहुत अच्छा तरीका से करत रहिसे और एमन के एक ठो संस्था हवय। त दादाजी, एमन ला आप मन अभी लाए हवा, अभी हमन एक ठो भजन सुनत रहेन, त भैया जी बताइस कि एमन गात रहिसे, त एमन के बारे में कुछ बतावा हमन ला। हाँ, एमन तो मतलब नेत्रहीन बच्चा है जी। और एमन घर घर में इसने बहुत जगह में अभी भी पड़िन है। तो एमन ला देख के बाकी बच्चा भी कुछ अनुभव होतिस, कुछ शिक्षा दीक्षा लेतिन करके प्रयास करत हूँ। और मोर संस्था हर 2013 ले चलत हे उसने। तो आप मन के संस्था का नाम है? नेत्रहीन बाल विद्या मंदिर, अमलीडीह। अमलीडीह। हाँ, अमलीडीह। तो बहुत अच्छा काम करत हव दादाजी आप मन। हाँ, ये सब माँ भगवती के मतलब कृपा है बस। अब बाकी तो कोनो ले कुछ नहीं। त एमन ला गाना वाना आप मन सिखात हो? नहीं, गुरु जी हैं, एमन ला गाना सिखाए बर, पेटी सिखाए बर सर हैं, तबला सिखाए बर सर हैं, सब हैं। मैं केवल संचालक, स्वीपर, रसोइया, धोबी, नाई, जोन कहा, टोटल काम करथों। तो संगवारी हो, अभी हमन परमिशन लेके आ गए हन माता रानी के दर्शन करे बर, तो तुहू मन ला कराबो। तो चला माता रानी के दर्शन करे। जय माता। चुके हैं माता रानी के दर्शन करे बर और आज हे वह नवरात्रि के पांचवा दिन और आप मन ला माता रानी के दर्शन कराबोन, तो वीडियो में अंत तक बने रहू। चलो चलथन आगे, तो आप मन ला माता रानी के दर्शन करावत हन। बहुत ही ज्यादा भीड़ है संगवारी हो, देख सकत हो बहुत लंबा कतार लगे हुए माता रानी के दर्शन करे बर। बस, बस। तो मंदिर के बाहर के नज़ारा कुछ ऐसे हवय। अरे, ओमा नहीं आय ना भाई, माइक लगा ले। नहीं लगा। और यहाँ पे पैसा, और यहाँ देख लो, पैसा नहीं चिपके, जो गिरथे वो हर जाथे, यहाँ अंदर चले जाथे। तो भाई मन चिपका के देखत हवय, शायद अभी तो चिपकत नहीं हवय। यहाँ पे सब झन पैसा चिपकावत हे। तो संगवारी हो, चला ज्योति दर्शन करवाए लेके जात हन आप मन ला। संगवारी हो, देख सकत हव ज्योति। तो संगवारी हो, आप मन ला अब दिखाने वाला हन माता रानी के चरण पादुका, जो कि बहुत ही देख सकत हो आप मन माता रानी के चरण पादुका के जो मंदिर है। और चला आगे आप मन ला दिखात हन, ये साइड बहुत ही भव्य शंकर जी और पार्वती माता के मूर्ति है, ओला आप मन ला दिखाने वाला हन, तो वीडियो में अंत तक बने रहू। चलो आगे। संगवारी हो, शंकर भगवान के मूर्ति के जस्ट नीचे म माता रानी के नौ रूप ह विराजमान हवय, जेला आप मन देख सकत हवव। संगवारी हो, ये दृश्य म हाथी के पैर ला मगर ह चाप दे हवय। संगवारी हो, ये मेरा समुद्र मंथन के सीन ला दिखाए गए हवय, तो आप मन देख सकत हव। तो संगवारी हो, देख सकत ह, दोनों डहर दुकान उकान लगे हवय और हमन माँ चंद्रहासिनी के दर्शन कर चुके हवन। और अभी हमन जात हवन माँ नाथन दाई के दर्शन करे बर। तो चलो, वीडियो में अंत तक बने रहू, हमन आप मन ला दर्शन कराबो माता नाथल दाई के दर्शन। ये वही पुल हरे जेमा ले लइका ला माता ह झोंके रिहिस। तो संगवारी हो, आखिरकार हमन पहुँच गए नाथल दाई के दर्शन करे बर। तो यहाँ से हमन नीचे उतरबो। तो संगवारी हो, दर्शन करे से पहले थोड़ा नाव के मजा ले लिया जाए। तो चलो चलथन नाव में। तो संगवारी हो, देख सकत ह, हमन पूरा नदी के बीच में आ चुके हैं ना, पता नहीं घर कैसे जाबो, हमन गंवा गे हन अइसे लागत हे। फिलहाल सब कोई देख ला चढ़े हवय, सब फुल एंजॉय करत हवय। और ए डहर में हवय मंदिर हा, देख सकत हो माता रानी के। और ये दे साथ में आहे, कोन बे? हाँ, तो देख सकत हो, ठीक है। तो चलो, वीडियो में अंत तक बने रहू। तुमन कुछ बोलहू का? पानी ला। नहीं बोला। तो हमन के एक ठो यूट्यूब चैनल है सीजी टूरा नाम से, अगर देखना चाहू तो कल सपोर्ट करो, लाइक करो भाई। हाँ, जो भी भैया बोलथे कर दूहू, ठीक है। तो चला, अब कहाँ घर जाबो ना? हाँ, चंद्रहासिनी मैया की जय। ये बात। तो संगवारी हो, वीडियो में बने रहू, चलो चलथन। त संगवारी हो, अभी हमन हवन नाथन दाई के मंदिर म। ये ह वो जगह ए, जहाँ कहे जाथे कि जो लइका ला फेंके रहिस हे, त माता ह अपन गोद म ले रहिस हवय। ये ह नदी के बीचों बीच म हवय। सबसे पहिली हमन चंद्रसेनी दाई के दर्शन करथन, जो आप मन पीछे म देख सकत हा। ओकर बाद हमन आथन माँ नाथन दाई के दर्शन करे, जो ह नदी के बीचों बीच म। तो कहे जाथे, चंद्रसेनी दाई के दर्शन करे के बाद अगर नाथन दाई के दर्शन नहीं करत हा, त आप मन के दर्शन पूरा व्यर्थ हो जाथे। तो संगवारी हो, आशा करत हा कि वीडियो आप मन ला बहुत अच्छा लगिस होही। अउ ऐसे मस्त सुंदर सुंदर वीडियो हमन के चैनल म आप मन ला मिल जाही रतनपुर के मड़वा रानी के। त जावा अउ ओमन ला देखा, अउ नवरात्रि के ढेर सारे शुभकामनाएं आप मन ला। तो बस आज के वीडियो म इतना ही संगवारी हो, मिलत हन एक ठन नया दमदार ब्लॉग के साथ। बंधे रहे डोरी पीरीत के, टूटे झन साज सुर संगीत के।